दिमाग खराब हो गया। चलो, कोन कोन जाहू? बखरी जाहू कि नहीं जाओ? आज तो छुट्टी हे, चलो। चलो, चल, चप्पल पहन के आ। खुल गए। कौन से कीरा हे? का हरे? का भेगवा रे? अच्छा, बिलई ल कथे। हाँ, चलो जल्दी, चलो जल्दी। उठा डरबे, पादबे ते ह। चल छोड़। चलो, आज एमा रूंधन लगही ना, रूंधी के बुला हो एमन लगा। खंबा नी गड़ियाना हे, ओकर रूंधना हे, कांटा रूंधना हे, कांटा। अब तो मस्त हरियाली छाही बखरी मा। छीता पेड़ ला काबर खुंदत हस रे? देख तोर बीच में हे छीता पेड़, भुला को ले। छीता पेड़ हे वो। जाम हा दे, नान नान फरे देख। क्या पेड़ है, आप जानो, आप बताओ। बताओ ना। शिव बम्बूर, शिव बम्बूर। कौहा पेड़। वो क्या? वो कांदी पेड़। ये क्या? जरी पेड़। काकर नाम हे जरी, चल बता रे। मोर पापा। बताओ आप, ये क्या है, बताओ। चल ना बता ना, तें त पढ़थस ना। कांदी। का कांदी? खजवाए कांदी। खजवाए कांदी। का कांदी हे रे गुल्लूलाल? खजवाए कांदी हे रे। बखरी के टूर करा चल। हमर बखरी के टूर कराने रे। कदे हरे हमर बखरी? का का हे हमर बखरी में? हाँ। हाँ। देखे हस? कहाँ हे ओकर चप्पल? चीची करथस तेकर? आले जोड़नी दो। तो संगवारी हो, ये हरे हमर बखरी, जेमे जाम के, आमा के, छीता के झाड़ पूरा लगे हुए हे, यहाँ तक के पूरा देख सकते हो। तो आज अपन मन आहा रूंधे बर, जो तीर तीर कांटा तार के तीर तीर कांटा ल सपेटबो। खुंदो, ये वाला ला। त अतनी कांटा निकलिस गा। तो हमर बखरी के टूर कराथन आप मन ला। चल, चल, टूर कराबे, टूर। टूर, what is tour? चलाओ, मैं बतात हूँ, आजा। अरे, आप मन देख सकते हो, रूंधना के तीरे तो मस्त खम्हार के पेड़ लगा दे हन, जो बड़े बड़े हो गए मस्त। आंवला के पेड़ हे, लेकिन आंवला एको साल नहीं फरे वाला हे। ठारे ठार भर जा सीधा सीधा। यहाँ पे छीता के पेड़ हे, जाम के पेड़ हे मन ह। तो पूरा जाम बाड़ी रहिस पहिली, अब तो छीता ज्यादा हो गए, जाम कम हो गए। तोला बताइस ना, के बार बताही अउ? शिव बम्बूर, शिव बम्बूर कहा था। ये भी शिव बम्बूर। हाँ, वो भी शिव बम्बूर है। ये क्या? ये छीता बम्बूर। ये क्या? ये जाम बम्बूर। ये क्या? अमरूद बम्बूर। ओ हाँ। बिही बम्बूर। ओ हाँ। ये क्या? कौन सा? अब आप बताओ नाम। ये कालिया। हैं? ये कालिया। ये करिया? ये काले। अरे, ये का, अच्छा, ते हिंदी में गोठियात रे, क्या है कि रे? मैं कहा तू, ये करिया कहा तू। एकदम हिंदी आथे रे, शुद्ध हिंदी। छीता पेड़, छीता पेड़। हिलाओ मत, चलो, देख लाग जी, चलो, एती आओ, चलो, आगे के टूर देव, चलो। आगे के टूर। रे, कांटा हे रे, इधरे। टूर, टूर, टूर करत हे। सब टूर निकल जी, बता तू। चल। हाँ, चल। आगे चलो, आमा पेड़ सुखा गे हमर। दिखत कहाँ हे आमा पेड़ हमर? वो आमा पेड़ नो हे। कहा दे आमा पेड़ सुखा गे, देख। कलमी आमा रिहिस ते सुखा गे। ये हे ना, या तो फिर पानी के कमी के वजह से, या तो फिर नीचे से ना दियार ह चाप देथे, तेकर वजह से सूख जथे। एक ठो इतना बड़े आमा पेड़, आहा, बड़ा वाला आमा लगाए रहेन अपन मन ह, तो वो भी ला खा दी। तो उधर देख सकते हो, ये क्या पेड़ है? ये? हाँ। नींबू पेड़ है। हाँ, ये सही पकड़िस हे, नींबू पेड़ है, जो भी पानी के वजह से ये भी सुखड़ावत है, लेकिन अभी पानी पाट रहिस, काबर काली पानी गिरे हे नंगत के, तो अब टेंशन नहीं है। अब बरसात आगे, मतलब जी जाही है। कहाँ कांटा है? यहाँ। कहाँ, कहाँ कांटा है? यहाँ, यहाँ, यहाँ। चलो, वो दे नींबू गिरे हे, देख उठा ओला। ये नींबू गिरे हे मस्त पक्के वाला। वहाँ दऊ हे दे मस्त। ये दऊ हे। ये दऊ हे। बे, ते काबर पीटत हस रे? गिरत नहीं, ते पीटत हस, ज्यादा बात करत हस का? ज्यादा बात करत हस का? हाँ, चल उठा रे जल्दी से, दे। अरे यार। अरे यार। बात हमर मन बता। अउ हमर बर। हाँ, हो गे, चलो। बाय। संगवारी हो, अभी पहुंच गेन आमा पेड़ में, लेकिन आमा हा अभी झड़ गे हे पूरा, तो आमा तो नहीं मिले, अब संभावना नहीं है आमा के। काला? काला गिरही? आमा तो झड़ गे, आमा ल काला खाबे अब? अरे मैं देखत हूँ ना, तहन खाबो ना। हाँ तो देखो ना, देखो ना, आप मन देखे हो ना, देखो तहन गिराबो। पेड़ को हला, देखता है तो तब गिरेगा। हाँ जाओ, चढ़ के हलाओ पेड़ में, दोनों भाई चढ़ो। चलो मैं चढ़ रहा हूँ। हाँ जाओ, चढ़ो चढ़ो। चबरी चांटा है, चबरी चांटा। चबरी चांटा पेड़ को मार दिया, उसको गिर रहा है। देख ना बे, तोर भाई ला पड़ जिही। मारो पेड़ को, ऐसे गिरेगा आमा। चलो चपोटा चांटा लहू नहीं, फिर तुमन ला जमही फिर। कहाँ है? पेड़ में है, यहाँ दे में। वहाँ दे है, हाँ, फरे है हमर पेड़ में। हाँ, बोटा। चपोटा ऊपर में फरे है हमर पेड़ में, कथो तो वो देख झारा झारा फरे है। चलो। हाँ। क्या बोले आप? ये का हरे, चल बता ये हा। ये मन का हरे, चल बता। ये मन हा। ये देखिए, बड़ा कन हे। का हरे हा? हाँ, ये दे। का हरे हो? कोवा। कोवा, कोवा। एकर से का निकलथे? तेल। जेला सब्जी में डाल के खाए जाथे, ठीक है? हैं? काय करहू कोवा ल लेके? जब अपन मन नान नान रहन ना, तो सुबह सुबह पहुंच जान मउहा के पेड़ में कोवा बीने बर। तो इसी प्रकार से अभी तो चिड़िया मन जो है ना, अपन खाए बर दाना चारा बर ला के ही रहन गिराए रथे। तो इस प्रकार से देख सकते हो, इस प्रकार से रथे कोवा मन ह। ये दे, एकर अंदर में रथे कोवा, और एकर जो हे ना, ओकर ऊपर के खोलटी, ओला खा भी सकते हो आप मन ह। गुत्तुर गुत्तुर लगथे मस्त, तो खाए भी हन। और इस प्रकार कोवा ला लेके तेल बना के ओला यूज करे हन खाए बर। चलो आगे बढ़ते हैं हम, ठीक है। चलो आप, मैं ये धरूंगी, देखो नींबू धर रहा है। हाँ चलो तो आगे बढ़ो। नींबू ऐसे करूंगा। उतारा मार ले। नींबू तो मारे, उतारा मार ले। घर जा तो का रे? हाँ, घर जाओ, घर में रहू, जाओ। जाए बर काबर डर्राथो तुमन ह? का कपड़ा है? बेंदरा है, बेंदरा। वाह, बेंदरा आ गया अब्बर। कदे कर बेंदरा ल देख डरिस मैं। हाँ, ते तो भारी हे ना। का कपड़ा कथे बे? भांवर ला कपड़ा कथे मन ह, बता। भांवर हे, भांवर। का हे? भांवर। हाँ। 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 काला रे? अब एल बताए का है? का हरे वो तो? मउहा के कोवा। कोवा ना है वो हा। तो का है? वो का है वो हा, बताओ। आई है कोवा, कोवा। वो तो मोला पता रहिस, घूम फिर के बीच ला कबे की। जल्दी जल्दी जाहू ता मैं ह जल्दी फिर वापस आऊँ बखरी अभी। जल्दी चलो। हाँ? दिमाग खराब हो जाथे। तो संगवारी हो, एमे बैठे भांवर ह, जो कि करिया करिया आप मन ला दिखत होही कोनो जगह देखो, तो एला बोलथे मन ह कपड़ा है, कपड़ा है कि क्या, भारी डरवाथे मोला। भांवर लटके हूँ। भांवर ला बांधे हे बे। कोई नहीं मारे। ते मारबे तोला मार दियो, चाप दियो उड़ के। सरी कुबात करू तुम। कांटा है बे, कांटा, कांटा, कांटा है बे। हाँ, हाँ। हाँ। मरही। दादा, पिस्तौल में मारबे ना दादा, तो मर जाही। पिस्तौल में मारबे नहीं दादा, पिस्तौल में मारबे ना, तो मर जाथे। कुछ नहीं मरे। मर जाथे। ओकर पंख नहीं उड़े। मर जाथे ना, एमे आही नहीं दादा, कुदाही नहीं आए। सही में ना, तारा पूरा मर जाही। पिस्तौल ला धरे चलाबे, पिस्तौल ला धरे चलाबे। देख ना, ते मोला मार देबे। जी, हो गए, चलो जाओ, घूमो अब।